सुणो के, किमे कर ल्यो काम धंधा, इन छोरां नै भी लगा द्यो। मन्नै कौन राखैगा बुढ़ापे में वे? हमनै क्यों राखैं फेर बुढ़ापे में वे? मेरे बस की बात कोनी काम करणा इबे। तेरे तो जवानी में भी बस की कोनी था। बेबे कोमल, सारी जिंदगी तो काढ दी, न्यूए लिकड़ ज्यागी। अरे थारी तो लिकड़गी, न्यू तो देख ल्यो, अक औलाद नै भी न्यूए राखोगे के, अक न्यूए चालदा रहेगा यो काम? मैं तो कहूँ ही हूँ भाभी। ना, के कहो? ना मानैं तो मैं के करूँ इसमें? जे देवर नीत करके कहो ना, के काम कोन लागैं? वे तो तेरी पैड़ा पर चाल रहे सैं। एक बात बता, ये बहू हैं, काल नै बिरच के खड़ी होगी तो और? देख स्याणी, तेरे आगै कह दूंगा, मानदे हो तो तू भी कह के देख लिए। आगै लेवैगा नै तो सारा काम होगा। आजकल की औलाद इसी है, गुस्सा नाक पर रहै, घणा कहणा भी ठीक कोनी होंदा। गई भी तो बाप पे ही सै, तेरे के गुस्सा कोनी रहता नाक पे? मैं तो किते ना। न्यूए तो कदे बाप लिकड़्या नहीं इनका बेबे, अर न्यूए भी औलाद नै कोन काढै, अर ना आप लिकड़ै। बेबे, टाइम बदल रह्या सै, तन्नै बेरा सै इस बात का। बाहर नै सामान लेण चले जाओ नै, 5 की चीज नै 15 की बोलै सै। बेबे, तू तो इसी बात करै सै, जणू मन्नै बेरा कोनी। उरे तो देखूं सूं मैं, अर देखदी देखदी नै सारी जिंदगी काढ दी मन्नै तो, या टेम आगी। बेबे, या बात हमनै क्यां तै दिखै सै, इनकी के फूट रही सै माथे की? क्यां तै पागल हो रही हो, दो रोटी खाणी है। हाँ। कमाओ, कमाओ। इन दो रोटियां का ही रोळा हो रह्या सै। एक काम करां सां, हम भी घर नै बैठ जावां सां, फेर कटोरा लेकर नै भीख मांग्या करांगे। दो ही रोटी तो खाणी सै, कोई भी दे जागा। हाँ, भीख मांगोगी, भुंडे कोन लागोगे? अच्छा, घर नै बैठा तू सुथरा लागै सै, बैठा ही भुंडा ही लागै सै तू। इब कोनी हो, सारी उम्र घणा ए काम कर लिया मन्नै। कहावत तो न्यू सुणी थी, अक लुगाई घर की लक्ष्मी हो सै, जे लक्ष्मी बाहर जांगी, तो उस घर में कड़ै तै बरकत होवैगी। बेबे, तन्नै झूठ सुणी सै, इब तो आदमी घर की लक्ष्मी हो रही सै। थामनै तो एक बार धोरै बैठ जाऊं ना, सुहाऊं कोनी, पीछे पड़ जाओ जमा ए। इसमें देवर सुहाण आली कोसी बात सै? कहंदी है नी, देख क्यूकर तेल बरगे छिट्टे लागे सै, उठ के चाल पड़ै सै। न्यूए जावै सै यो, इससे जी कुछ बात कर ल्यो। बेबे, न्यू काम ना चालै, सारी जिंदगी तो आप ही नै होगी। अर ये बहू कद ताईं लिकड़ेंगी, न्यू तो बता दे। बेबे, एक दिन ना एक दिन बोलेंगी। मेरी बात सुण, शर्म भी आवै सै जब बाहर नहीं लिकड़ के जावां काम पे। सारे पड़ोस की न्यू कहवेंगी, चाल पड़ी झोला ठा कै नै। इब उन तै के बतावां के म्हारे घर की राम कहाणी के सै। कहवेंगी बेबे, इनकी तो घर की परंपरा सै, अर चालदी आ रही सै पीढ़ी ती की। अरे पीढ़ी बुढ़िया नै तो चला ली, तो थम तो समझ जाओ, ये भी ना समझते। बेरा नी के आ रहा दिमाग में। ए बेबे, मेरे तो हो रहा है सिर में दर्द, मैं जाऊँ हूँ चाय पीण खातर। इब तू बता, तन्नै पीणी सै के ना? बेबे, मन्नै तो पाणी भी अच्छा कोन लगदा, तू चाय की बात करै सै। बेबे, रूह सर के डॉक्टर नै दिखा ले, न्यू ये है ना, किते किते दवाई ना लेंदी हांडै तू। बेबे, दवाई तो घणी ए ले ली, फेर दवाई तो वा ही बात सै, ढंग तै काम लाग ज्या तो सब तै बड़ी दवाई तो ये सै। इस नौकरी नै छोड़ दे, हम सां, तू चिंता ना कर क्यां चीज की भी। नौकरी छोड़ दूंगी तो खावांगे के? न्यू भी देख्या सै, सवेरा वा ए खाया करै जिद्दे आ ज्या सै, अर सांझ बहुत मुश्किल तै हो सै। आई, तू तो इस तरियां करै जणो अकेली नौकरी करै सै, हम भी तो तेरे बराबर में खड़े सां बेबे। तो बेबे, मैं तो सारयां की कहूँ सूं कि लुगाइयां का ही मंड दिया यो काम। हाँ, इन्नै जमा ए परवाह कोनी के, खा खा के इस तरह सो ज्या जणो घोड़े बेच के सो गए। कोई सोच फिकर ए कोनी इन्नै तो। बेबे, तेरे धोरै कोई और बात हो ना, वा कर ले, इनकी तो बात ना खत्म ही कर दे तू मेरे धोरै। हाँ, क्यूकर करूँ ये खत्म है? ये घर में आदमी सै, इनका न्यू ए कोनी, अक कित जा सै, कित बैठे सै, कित के करै सै। ठीक सै बेबे। घाल ले तावली तावली। ए, के घाल लूं? मेरा तो है ना जमा जी उठ लिया तो मन्नै। सारा दिन उरै पहला घरां करो अर फेर न्यू भाजा दौड़ी में उरै जाओ। न्यू ड्यूटी पे भी लेट हो जाऊँ हूँ मैं तो, फेर वे सुणावै हैं। फेर लेट तो मैं भी हूँ, पर करां के, किमे चारा है इस चीज का? इन्नै तो बैठे नै मिल रहा है खाण नै, न्यू सोचै हैं पहला दादी करया करदी, फेर माँ करया करदी, इब बहू काम करण आली मिलगी। तो न्यू कोन चालै तो। तो करां के? शर्म न्यारी आवै है। गाँव की गली की न्यू कहवै, हाँ ए, थम कमाऊ बण रही, थारे आदमी के करै हैं? के कहवां, घर नै बैठे हैं। लुगाई आला काम वे करै हैं, लोग आराम करै हैं। ऑफिस में पूछबो करै हैं, थारे आदमी के करै हैं, के करै थारे लोग, म्हारे लोग न्यू करै, म्हारे न्यू करै, हम के बतावां? कलेक्टर लाग रहे हैं म्हारे तो घर में। निठल्ले हैं, निठल्ल्यां के कमाऊ बहू आ रही है। जीजी, न्यू तो काम चालै कोनी, करड़ा तो होणा पड़ेगा। करड़ा कोन्या, प्लान कर ले किमे। ठीक है। लगा दिमाग, तेरा घणा चाल है, मेरा तो काम सारा जा लिया। जणु मैं तो काम करदी ए कोनी। अरे यार, मजाक करूँ, इब तू और लड़ाई करण लाग जा। ए, लड़ाई तो के करूँ हूँ, मेरा बस दिमाग खराब रहे है। नू सै, इब्बे तो नए नए हाँ, एक बार बात करके देख लिया हाँ। अक थम करो नौकरी, हम करांगे घर का काम। मान जा तो ठीक सै, अर ना माने तो फिर अपना आला तो दिखाणा ही है। ठीक सै जीजी, ऊँ तो इनने है ना बैठ के खाण की आदत हो रही है, पर कह के देख ल्यांगे। हाँ, माँ भी घणी दुखी हो रही है। नू कहे, हम तो पहले ही कह कह के छिक लिए, ना तो कदे पढ़े अर ना किमे काम धंधा करते। इब करां तो के करां? मखा माँ, इब हम तो के बता सकां हाँ, हमने आपे ही बाहड़ आके बेरा पाट्या है। करड़ा तो आपां ने ही होणा पड़ेगा तमन्ना, न्यू कोनी माने ये। अर माँ की तो मानदे कोनी, सिर पे तो जावे हैं जमा। और मेरे तो नू समझ में ना आ रही, अपना बाबू के देख गया आड़े इस घर में? बस छोरे छोरे दिख गए, अक आच्छे लाम्बे ठाडे हैं, बढ़िया रहेंगी मेरी बेटी। नू कोनी बेरा कमा कमा न्यू भी तो कह रखी थी, अच्छी जमीन है, न्यू है, के है? के है? कित सै वे किल्ले? ये हैं किल्ले, ढो ले माटी। ढोणी तो सही। खुरपी ना ल्याए भूल के तावळ तावळ में। ये डले डले आण लाग रहे हैं। कोई ना, वो ठाण में गेर के जाणा है भैंसां आला में। एक बात तो सै। जो मेरा ससुरा पूरा कुएं के ऊपर रेहड़ी खड़ी करके हो जे है खासे, और साना 500-700 रुपये कमा ले जे है। ये पानी के पताशा में भी खूब कमाई है। हाँ, कमाई तो खूब सै। फिर अपना कोन बनायो काम आड़े, लोगां जूठी प्लेट कोन मांजी जा। अरे ओ, साला जूठी प्लेट धो है ना, अपने बालक पाल रहा है, मेहनत करे है ठीक सै, पर थारा की ढाल कोनी, काम करना ठाली रही जाओ। वा भाभी रे, काम पर जाण लारी, अरे थोड़ी बहुत शर्म कर ल्यो। वा थारती कमा के खुआण लारी, तम उनती कमा के खुआओ। ओ अंबानी की औलाद है, तू कहीं जगह कोनी रे, हमने के बताओ तू? और भाभी कहे, हाँ भाई, जे तेरी हाइट नहीं बधी, तू बुढ़ा कोनी हो के? ओ भाभी, सही कहूँ सूं, तेरे तो 5 साल छोटा हूँ, तेरा तो सर में धोले आ गए सै। तन्ने घणा बेरा है के? धोले बाल तो छोटे छोटे बालकां के आ जे है, कुत्ते की औलाद है। रंगवा रह्या यो भी। हाँ, तो मन्ने सारा बेरा इसका। अरे तम ठाली पड़े हो, बात आऊंगी, थोड़ी बहुत शर्म कर ल्यो, वा घर की इज्जत सै, उन लोग आडी नजरां देखे, गलत नजरां देखे, वा तो बेचारी शर्मांदी नीचे न गुद्दी करके घर ना आ जे हैं। मेरी बात सुने, कौन आडा बोला है? म्हारे में तो आज तक कोई बोल्या कोनी। अरे किते टेम्पू में जाओ, किते बस में जाओ, फिर कोई सरकारी नौकरी लाग रहा हो, वे तो करा है ड्यूटी, हैं? थारा बरगा बेशरम आदमी। एक बात सुन ले। हाँ। लुगाई तो है आज का टाइम में जायद उड़ावा है, ठीक सै। अरे ये तो घर का काम करे हैं। देखा, सच्ची कह दिए, कोनी मैं तो हाथ पकड़या है, काम कर ले, नू पैर कोनी पड़े। तेरा कोनी रात ने नरे कितो गे? तेरा लुगाई अच्छी आ रही है, तेरा पेट भरे है। ए बेशरम आदमी, तेरा कीड़े पड़ेंगे। म्हारी लुगाई और म्हारा पेट, तन्ने के तकलीफ सै भाई? अरे मेरा या तकलीफ है, एक कुणबा सै और गांव वाले नू कहे, हनुमान का छोरा की बहू कमाण जावे सै, बोलण कोनी देंदे, शर्म आवे है थारी ये बात सुन सुन की। मेरा इसा जी करे है, तन्ने दे के गोडियां के नीचे तेरा कोनी कोनी पै दूंगा। हैं? म्हारे स्यामी तो कोई कोनी कहंदा, और जब उन्हें कोई कहंदा हो, तो म्हारे ती के बताऊं कोनी करना है के? अरे यो तो पत्रकार सै, और सारे गांव में ढिंढोरा पिटे हो। ये तो इतनी जाड़ी भी चला रहा, तन्ने गोडियां नहीं चले दूंगा। ये जाड़े, अरे यो हंगा ने, काम में लगा, 2 रुपये घर ना आओगे, काम आओगे सौ जगह। तो तेरे कन कद मांग लिए हमने रुपये? मांगण में भी कमी छोड़ रखी है। प्रदीप ने 6 महीने पहले रुपये लिए थे 700, आज तक कोनी दिए हैं। और टोकू हूँ, इबे कोनी भाई, 2-4 दिन में दूंगा। मेरे क्यां के रुपये मांगा रहा तू? 3 दिन की पार्टी की बात हुई थी, 2 दिन के रुपये मन्ने लगा रखे सै। ओ, पार्टी वाली बात कोनी, कई दिन पाछे की बात सै, तेरा मोटरसाइकिल का तेल खत्म हो रहा था और गांव वाला पंप ने उधार करण तने हट गया, नू थारी क्या तसल्ली देगी, जाओ नहीं जाके। जब तने मेरा उधर फोन करया था। और ओ सेठ है, कौन से रुपये ले रखे उसने यार, एक अठन्नी कोन ले रखी, कदे घणा स्याणा बनता हो ना, 1 मिनट में बढ़ता ही दूंगा मेरी बात सुने। चल, पेट्रोल पंप आ तो रहा। कदे घणा, इस गांव राम और भी रहे हैं, म्हारा कहते तो कोई कोनी आया किमे कहने, और ना म्हारी किमे कमी बताण, तू एक सके। हौलदारे का होगा पेट्रोल पंप, ओड़े हौलदार बैठे था, चल मालिक सौ तो ना। तेरे तो बड़े बड़े तो मिंडक सै म्हारे खेत में। हाँ, लुगाइयां की कमाई खाना रे, शर्म आवा के? तेरी है, तेरी है लुगाई। बकवास करना दिया, बता दी है। बता दी है। नहीं, धरती पर खंडा दूंगा। बाहरियां के बारे में किमे कहने की जरूरत नहीं यार, जे अड्डा पड्डा लखांदा पाएगा ना का पाछे भाई प्रदीप, यो ही फैलाओ सारे गांव में। हाँ। कहूंगा, अरे तो धरती कहूंगा आज, लुगाइयां की कमाई खाओ। ये गांव में भी गंदा हंडूंगा। कहिए, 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 कहिए। साला कुत्ता एड़े। डेढ़ टांगे। इसकी तो ना खाना समारी करनी पड़ेगी, तो साला बोरी में घाल के गेर आऊंगा मैं किते न किते। यो सारा काम अपनी हंसी उड़वाओगा। और यो तो बेरा नी के करवावैगा, अड़ै कच्चे कट रहे हैं। इसकी नू झरखाण लाग रही, इसमें तो के सोने की टूम पड़ेगी। सोने की टूम कोनी पड़दी, रेत पड़े है। पहर के इसने गध्या की तरियां लोटता हांडे है। घणी फालतू बोलण की तो जरूरत कोनी है, एक थप्पड़ में खिंड जाएगी चौधर। नू बता, तम जब ड्यूटी पे जाओ, तमने कुण छेड़े है? तेरी बुआ का छोरा छेड़े है, मन्ने कौन छेड़े था? और जो छेड़े भी है तो तन्ने के फर्क पड़े है? तू कौन सा मेरी नौकरी छुड़वा देगा? एक बात बताऊं के, जो थप्पड़ दिखा है, कदे घणी बोलण सीख रियो ना, नौकरी छोड़ के ना, पूरा घर ना बैठ के के खाओगे? हाँ, बातें तो सारी या है, म्हारे चाहे किम्मे हो जाओ, पर नौकरी नहीं छूटनी चाहिए। नू बता, सीधा मुंह जाके ना अपना ड्यूटी पे ध्यान दो ना। ड्यूटी पे ध्यान ना देती मैं, सारा दिन तो उड़ै गध्या की तरियां काम करूं और आके ने लुगाई का फर्ज निभाण लाग रही, और के करवाओगा मेरे ते तू? और देवी बना लिया तन्ने, तेरे आगे दीवा ला दूं के? इतने ठाडे भाग कोनी मेरे जो तू मेरे आगे दीवा ला दे। तन्ने तो मैं बस एक काम करण आली मशीन समझ राखी हूँ। अरे स्याणी, किसी बात करण ला रही है, तू तो मेरा दिल का टुकड़ा सै। रहण दो श्याणा, थारी तो या आदत है, पहला ताने मारोगे और फिर मन्ने बड़ो ल्योगे। मन्ने ताने कोनी मारे, मैं इस जमाने ने देख के कहण लाग रहा हूँ। रहण दे, कड़िया नी तू जमाने ने देखदा, न्यू बता दे किसने भरया है? मन्ने कौन सी सिखा रहा है, छतरी माणस सां हम तो। ओ छतरी, डट जा, दिखे तेरा छत्तरपणा, लुगाइयां ते काम करवाओ, थम बैठे खाओ। किमे घणी ज्यादा नहीं बोल गई है? बातां तो मानेगी, आको घेसड़ा ठाणा पड़ेगा। बस, यो ही आवे है आखर मां कहने, है ना? तन्ने तो प्यार भी हजम कोनी, गुस्सा भी हजम कोनी। अरे बेनोण कौन सा कासा जीण देगी? तू प्यार करे कद है जो मेरा हजम होवे? तो ये तन्ने देख, मैं आराम ते समझाण ला रहा था। देख, अपना घर ते नाश्ता ले जाओ बना के ना, हैं? जिस हिसाब ते अगला का जो रूटीन बन रही है, इस टाइम पर लंच सै। रहण दे, तू देख रख्या है लुगाई की कमाई खाणिया। किमे घणी ज्यादा नहीं बोल गई है? ज्यादा के बोल गई, साची बात कह दी, उसी आंख में आंगली मार दी। कौन में लठ धरया है? बातां तो मानेगी, को ठाणा पड़ेगा। अच्छा, बस यो ही आवे है के आखर मांगे थमने, काम करवाए जाओ और फिर लठ ठा ल्यो। अरे, तन्ने ना तो प्यार हजम, ना गुस्से ते समझाणा, कौन सा कासा जीण देगी? प्यार करया कद है तन्ने जो मेरा हजम होवेगा? खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। क्यों कोनी हूँ खड़ी? सीधी है ना, अपने ड्यूटी पर जाया करो और सीधी घर ना आया करो। कोई फालतू राम बोले ना, मेरे ते बता दिए, ठीक है ना? मेरे ते बता दिए, तू कर लेगा के बरक के? तनख्वाह कद मिलेगी? के करेगा? चाहिए है। क्यों चाहिए है? जाओगी कि लेके जागी? जाऊं हूँ। मिल दिए तनख्वाह, मेरे ते दे दिए। ले लिए गड्डो। जा नहीं, जूता का गल्ला ही नीचे जागी बिना पड़ी है। के बात, इसा मुंह बना रख्या? बात का बेरा कोनी। तो फिर के करूं मैं, कोशिश करण लाग रहा हूं ना। तो कितनी कोशिश? हम भी सां, हम भी 10-10 हजार रुपये लिया की नौकरी करण लाग रहे हैं घर चलाण खातर। देखिए, छोटे मोटे काम ना हो मेरे ते, ठीक सै, फार्म भरण लाग रहा हूं ना। बात छोटे मोटे काम तू करे कोनी, और बड्डे को तू लायक कोन्या। पढ़्या था क्यां के फार्म भरे है? फार्म छोटा मोटा किमे 8-10 के तो निकले हैं फार्म। भर दिए, पाड़ दिए, लाग गया नौकरी। ये ताने ना देवे। ताने दूंगी। ब्याह करके ले आए जब के झूठ बोल के लेके आए थे, म्हारे 12 किल्ले हैं, हम नौकरी की तैयारी करण लाग रहे हां, बस लागण में हां। नू कोनी बताई कि हम तो 10वीं फेल हां। तो 12 किल्ले नू कोनी बताई म्हारे किल्ले कोनी। आध दमाद किल्ले हैं, चाहे मालूम होते हो। किमे कोनी थारे, थमने निरा निरी झूठ बोली है, इब भी झूठ बोलण लाग रहे हो। पर ले ब्याह दिए, ध्या दिए, म्हारे संस्कार इसे कोनी कि हम चले जावांगे। पर हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, किते काम धंधा देख ले, यो घर चाल जा, हमने बाहर ना जाणा पड़े, लोगां के ताने ना सुणने पड़े, ऑफिस में ताने ना सुणने पड़े, म्हाने कोई बोलण जोगा कोनी हो। ये काम तो और भी करें हैं लुगाई, थम देश ते न्यारी करो के? फिर आदमी भी करें हैं, थम देश ते बाहर के आदमी हो के, अक दुनिया ते बाहर के हो? शर्म कोनी आंदी थोड़ी बहुत? अक थम निठल्ले पड़े हो घर ने, थारी बहू कमाण लाग रही है। ले, इसमें शर्म की के बात सै? तू कमा के ल्याई, चाहे मैं कमा के ल्याया, आणा तो घर में ही सै। अच्छा, कोई फर्क कोनी इस चीज में। और के, तेरे मेरे किसने बांट्या? ले तो, ये चूड़ी पहर ले, यो मंगलसूत्र भी पहर ले, और साड़ी धरी है मेरी संदूक में, वे और काढ़ लिए और बांध लिए, ठीक सै? यो के मतलब है? या टिक्की लगा ले। के बात, शर्म आवे है? यार, यो थारो पहनावा है, यो म्हारा पहनावा, ये थोड़ी मैं पहरता हांडूं ने। अच्छा, तो तन्नै नू तो बड़ा सोच लिया अक लुगाई तै ब्याह ब्याह करणा जरूरी होवै है, कमा के खुआणा भी जरूरी होवै है, यो क्यूकर भूल गया? तो मन्नै कौन से हथियार गेर दिए? कोशिश बस जारी है ना मेरी। या बात सुणती आणी मन्नै 4-5 महीने हो गए। ले, कोई बात कोनी, नौकरी होया कर्मा की। अरे ये पहर ले उल्टी, अरे ये फेर मेरे कान मत दिखाइए दोबारी। कोनी दिखाती, पर एक बात ध्यान राखिए, जिस दिन हमने नौकरी छोड़ दी ना, उस दिन खाण नै दाणे कोनी बचेंगे। हाँ, तो जब तक मैं पकड़ लूंगा, थम छोड़ दियो। अरे तो ईब कर ले ना, ईब के हो रहा है? देख, ये सस्ती बस्ती, मतलब ये 5-7 हजार की नौकरी मेरे तो ना हो, किम 20-25 हजार रुपये मिलते हों, किम दो आने बचे, ये तो भाड़ा में लाग जाए। तो तन्नै वा जिंदगी में भी कोनी मिले, ये सपना तेरा धरया का धरया रह जाएगा। ना ना, एक दिन बहुत बड़ा काम करूंगा मैं। बेरा लाग रहा है, हमने नू ही कमा कर थारे ताईं खुआणा पड़ेगा। थाने तो शर्म बेच कर खा रखी है, म्हारी और जिंदगी नरक बना दी। सोच के तो नू आए थे, इसे घर में जावांगे, आप पै ल्या के खुआवेंगे और अच्छी ढाल रहवांगे, सिंगर धज के ना। हमारा तो सब किमी धरया का धरया ही रहेगा बस। इंसान जो सोचे है ना, वो हर चीज बण्या ना करया करे, ठीक सै? थारली तो बणती आ रही है ना, तो म्हारी के के हो रहा है बणन नै? कोई बात कोनी। कहूँ हूँ, हाँ। संभल जा, सुधर जा, फायदा में रहेगा। फिर तू बार बार धमकी ना दिया कर, ठीक सै? अरे यो छाटणिया के देखेगा? थारी पैड़ियां पे चाल पड़े तो सोची है कदे? इसने बड़ा अफसर बनाऊंगा, इसकी पढ़ाई थोड़ी छुड़वाई है। खुद तो 10,000 रुपया की नौकरी लागण जोगा भी कोनी होया, इसने बनाओगा बड़ा अफसर। कोई बात कोनी, ठीक सै, इब माड़ा मन ना करया कर तू। तो घर का काम आगे तो थम ही करोगे, जब हम नौकरी करांगे तो एक का काम होगा? म्हारा बस की बात ना है, घर का भी करके जावां और बाहर का भी करां। धूप का काम नहीं होगा, छाया छाया कर। सारा करना पड़ेगा, हम करके जाण लाग रे। तन्नै बेरा है, 3 बजे उठना पड़े तड़की, जब जाके यो घर का काम सलटा कर, जब जाके जॉब पे जावां ड्यूटी पे, और थम बना के घाल के दे जाओ, ठूस लो सर पड़ जाओ, ठूस लो पड़ जाओ। अरे नित्य तो भांडे पड़े रहे रसोई में आवां जब। सात घड़ी का आराम कोनी। नु है, इब काम करती रहेगी ना, फिर बुढ़ापा में हाथ पैर ना जुड़े। फिर तेरे भी हाथ पैर जुड़ते होंगे, तू भी इंसान होगा, तेरा बुढ़ापा कोनी आवे? मेरा आओगा, तू मेरी सेवा करेगी, पुण्य मिलेगा तन्नै। किस्मत ही फूटी थी मेरी तो। कोई बात कोनी। कुकर ही समझ में नहीं आनी इसके। बतेरे दिन हो गए भाई घर नै बैठ्या नै। इब तो कर लो काम धंधा, इब तो बालक टिकराले हो गए। तो कित जाऊं बाबू, आंगे तो बड़ांगे किसे के। तो ये बहू भी काम करे है। तो फिर इनका थोड़ा सिलेक्ट हो रहा है इनका काम। भाई सिलेक्ट हो कोनी रह्या, जाकर अगलियां नै काम मांग्या सै, जो थार में हिम्मत कोनी। देख बे माँ, आपणा बने 100 रुपया की दिहाड़ी कोनी करी जाए, अगला 400 रुपया की डांट मारा है, 300 रुपये क्या के? भाई, काम तो करना पड़ेगा। वो कह्या करे ने, जब 20 का काम करेगा ने, जब कोई 10 रुपये देगा। अपना भी चिल्लर इकट्ठा कोनी करया जाए, ठीक सै, बड्डी नौकरी की तलाश में हूँ तो महीने के आ गए 40-45 हजार रुपये। मैं भी नू ही सूं, माने तो। सही बात सै, 1000 की मिले नी और 100 की करे नी, इनका तो वो काम सै। छोटी नौकरी खातर कोई कोनी, अर तो बड़े बड़े गंप घाले सै, न्यूए तो बाप और न्यूए बेटे। तो रुपया की जिद्दे बचत आओगी माँ। ठीक है बेटा, घणी बचत ल्या दी। अरे ये बहू जा सै, इन्नै तो घर तै कोनी गेरया, किमे ल्यावे ही सही है, घर तै बाहर ना गेर दी। ये ठीक रहूंगी, काम करती रहूंगी तो ठीक सै। तू थारे गोड्या में राध पड़ गई। अपनी तो खानदानी चालण आ रही है कहानी। भाई मेरी बात सुन, जब ब्याह करया था ना, इनके घर के नू कह के आए थे, थारी बेटियां नै कोई दुख कोनी होण देवां हम। फिर के दुख सै? अच्छा, तो सुख भी कैसा? सुख भी कैसा? काम करण का बता दुख हो गया इनने। अरे मेरे ती कुहान के काम क्यों कर रखे हैं? मैंने उलाने दे दोनों जनी। बाबू, थमने भी कोनी करया ना काम, तो हम भी कोनी करदे। या रीत चालण लाग रही है, चालण दो इसने। अरे म्हारा टेम में ना तो कोई कंपनी थी और लो दो ना कोई फैक्ट्री थी, कित काम करा? डट जा बाबू, डट जा। थारी बातां का भी जवाब सै मेरे कन्नै। ये साबत गाम में ये मकान बना बना खड़े कर रखे, उरे भी तो मजदूरी लगी होगी, तो हम तो कदे तासड़े ठाए देखे ने। भाई मजदूर ठाए ठाए थे पहला। ठाए ठाए थे, तो हम कमजोर थे के जमाए। ठीक सै भाई, गाम में गिनती सवाल करे जाइए, यो जवाब दिए जाओगा। काम कोई सा कोनी करना है, क्यों थारी शर्म भाज रही सकती है? घरा सै ने तू कच्चे काट अपने, नौकरी की हम कोशिश करण ला रहे हाँ। या एक हूँ बेटा, काम करना पड़ेगा, या तो बीमार चाल कई दिन की, और इसका भी खांसी खुर्रा रहण लग गया, खर्चे दिन प्रतिदिन बढ़ते जाण लग रहे हैं। तो फिर खर्चा कम कर दो, जरूरी क्या है ताज होटल सजाना है उसे हमने, नीचे बैठ के खा लिया करो, टेबल बिना थारो खाणा हजम कोनी होंदा। अरे हम तो अर थोड़े दिन चावलां तै काम चला लियो। किते ना पनीर खांदे। बाबू, मैं थोड़ी देर वाली खेल आऊं के? मैं नाट जाऊंगा तो के टाल कर देगा भाई? यो ले। जाणा था इसने। जाणा था कोनी, 7 महीने इसकी फीस भी रह रही है, वा भी भरणी है। तो फेर यो खेल खेलना जरूरी है, दिहाड़ी पे क्यों नहीं चल जा? थम गए सो कदे? म्हारा तो किमे खर्चा ए कोनी। ना भाई, थारा ए खर्चा कोनी, इसे का यार है सारा खर्चा। सही बात है। बालक सै, पढ़ै सै भाई यो। मैं न्यू कहूँ, घणी कुण कुण नहीं करे करे सारा दिन। ठीक सै भाई। बेवकूफ कोनी, हम भी चाहवां हां कि महीना दिन दो पीसे आ जा गोज में। अरे मेरी सुन बात, भीतर खाट बिछ री सै, जाके सो जा, जा। सुत्या था ए माँ, तन्ने रुक्का मार के जगा दिया। तो जा ने फेर। अरे घणी ऊंची ना बोल, मन्ने के बहरा सूं के मैं। हाँ भाई। ले जा भाई ने। जमा ही शर्म कोनी आंदी के? तो कमा लेंगे। अरे बहू बाहर काम करण जा, थाम घर में बैठे हो। इब काम करणा गलत सै के इनका? ऊं तो न्यू कह दे बात बात का गल है, लुगाई अर माणस बराबर सै। अर या तो बाबू टेम टेम की बात सै, इन्हें नौकरी मिल गई, हम नै कोनी मिली इबे, अर मिल जाओगी। देवर, कोन्या जीतण दे तन्ने ये, जब टेम सिर काम लाग जाए रे, तो आज ये बोलण का मौका कोनी लेवे रे। तो आगे चल। हाँ। हाँ, सो जा भाई, पाँ भी दबाणा, हाँ, रुक जा। हम आपस में दबा ले। दबा ले तो फिर। आपस में दबाओगे और के? थन्ने शर्म आणी चाहिए, तेरी औलाद तेरे आगे बोले सै। तो मैं के करूं, बराबर के हो रहे हैं? एक काम कर, चौकीदार की नौकरी टोह ले, बूढ़े आदमी तो वे बतेरी होवां सै। कोनी, वो खत्म होगी, चौकीदारे होगे आजकल। माँ, सारा नौकरी छोड़ दी, घर का खर्चा क्यूकर चालेगा? बेटी, समझ में कोनी आ रही या बात तो मन्ने भी। क्यों माँ, बेटे थारे हैं के म्हारे? सरू तै लखण देते, समझाते, आप कमा के ल्याते खुआते। इब थमने बाण तो इसी गेर राखी उन ताईं, वे जावे हैं घर तै बाहर। जिसने ठाली बैठ के खाण की बाण पड़ जाए ना, वो बाहर कदे कोनी जाता कमाण। तमन्ना, बात तो या है, जिसे देखेंगे उसे करेंगे। शुरुआत तै जो चीज देखते आए हैं, वह तो उनने फॉलो करेंगे ना। बेटी, कह्या करें ना, माँ पे धी अर पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। म्हारे लक्षण तो उनमें गए कोनी, बाप आले पैड़ा पे चल रहे सै। के करां, बाप भी खाली रहे सै, औलाद भी इसी होगी जो खाली रहे घर में। बेटी, पोत्यां का के वो जो कसूर सै किमे? दादे कोनी कमाए, न्यूए तेरी दादी मरगी कमांदी कमांदी, अर लागै सै कदे न कदे म्हारी भी फूक न्यूए निकल जाएगी। फिर इसका मतलब तो यो है माँ, सदा सदा खातर नू ही चालती रहेगी। इस घर में तो कदे बदलाव आवे ही कोन्या। बेटी, हम भी नू चाहवां हां बदलाव आवे, पर हम करां के, हम भी मजबूर सां। अरे माँ, या मजबूरी एक दिन घर के नाश का कारण बनेगी, आज नहीं तो काल बनेगी। बेटी, कुछ सवाल ने समय पे छोड़ देने चाहिए, उसका जवाब समय खुद देवेगा। दे लिया माँ समय ने तो जवाब, दिखण लाग रहा है थारे छोरे किसी के जय करण लाग रहे हैं। बेटा, उनने छोड़, मन्ने सिर्फ तमन्ना की टेंशन है। माँ, अरे तमन्ना का ऑपरेशन भी करवाणा है, तन्ने बेरा है ना? बेरा बेटी, इसके बच्चादानी में गांठ है और उसका ऑपरेशन कराना बहुत जरूरी है, नहीं तो इसने और बच्चे ने जान का खतरा है। अर कमाण आली कौन रहेगी? बस मैं, सबकी नौकरी छुट ली, के के करूंगी मैं अकेली? सबकी छुटण ने बेटी, अपनी ही तो थी, वो तो बैठे ही थे घर ने, उनने तो न्यूए सोच कोनी। अर के होण लाग रहा घर में, अर के चाल रहा सै? बस कोई मरो कोई जियो, सोण ते ही फुर्सत कोनी लागदी। ठीक है माँ, थम दुखी ना हो, मैं कर लूंगी नौकरी। पागल हो रही है के बेटा तू? इस हालत में नौकरी करेगी? कोई जरूरत कोनी करण की, हम आप कर लेंगे। तो किसके के फर्क पड़े है माँ? आड़े ची कोई नौकरी करता हो, ची कोई दुखी पाता हो, सब ने अपना पेट भरण तै मतलब है, दूसरा तै किमे मतलब कोन्या कि वो परेशान है या तकलीफ में है। किसी बात करे बेटा, थारी चिंता करके म्हारा तो हालक सुक्की जा सै। सिर्फ थारा माँ? जिनके हम ब्याही आ रही हाँ, उनका किम्मे फर्ज कोन्या, कोई जिम्मेदारी कोन्या? म्हारा भी मन है, म्हारे भी सपने थे, के मिल्या हमने? किम्मे नहीं माँ, वे सपने हम उनके ही पूरे करण लाग रहे हाँ। म्हारे तो सारे चूर चूर हो लिए। तमन्ना, म्हारे सपने के ना देख्या किसने? ब्याह तै पहला बाबू का कमाया, इब आगे पति खातर कमाण लाग रहे हैं, बुढ़ापे में बालकां खातर कमावेंगे। बस। बस। न्यूए जिंदगी निकल जाएगी। या ही जिंदगी होवे है एक औरत की। बेटी, तू चिंता मत करे, वो ऊपर आला बैठा है ना, सब किमे देखण लाग रहा है और एक दिन सब कुछ ठीक होगा। किस भगवान तै आस करूँ माँ, जिसका ना कोई परिणाम, ना कोई प्रमाण। तू चिंता मत करे तमन्ना, इतने दिन चाक्की पीस दी, थोड़े दिन और सही। अर तन्ने काम करण की कोई जरूरत कोना, मैं हूं ना, मैं डबल शिफ्ट कर ल्यूंगी। नू क्यूकर कर लेगी? दिन रात कमाऊंगी, तेरे ऑपरेशन खातर मैं रुपये इकट्ठे करूंगी। तू नौकरी छोड़ दे काजल। पागल हो रही है तमन्ना, इधर तेरा इलाज करवाणा है। कोई बात कोन्या, इलाज करवाणी ही करवावेंगे। जिनने बहू चाहेगी और जिनने बालक चाहेगा, जिनने पोता या पोती चाहेगी, वे करवावेंगे। उनने बस खाण ने रोटी चाहिए है और हाथ पे सैलरी। उनने कोई मतलब कोनी तमन्ना काम तै, काम तो आपां ने ही करणा पड़ेगा। कोमल, बेबे मेरी टूम धरी सै, भले इसे स्योंन ने के फूके जो कान्ना ना काटे। बहू के इलाज खातर उनने धर दे गहने। बस माँ, इब भी याही सोची ना, इब भी नू नहीं अक मेरे बेट्यां नै हम कहावांगे। बेटी कह ली। के कह ली माँ, के कहणा में कही है तमने? थमने सिर्फ सुणी है उनकी, वे के बोले हैं, वे बात माननी है थमने। ना बेटी, इसी बात कोनी, अच्छी तरियां कही सै हमने। वो तो बड्डी नौकरी की बाट में सै। ठीक सै। बड्डी नौकरी। पढ़े लिखेंगे जब तो बड्डी नौकरी आवेंगी माँ, ना कदे पढ़े। थम बता द्यो, हम के करां? करना किम्मे कोनी, इब उन तै नू ए कहणी है, सारयां की नौकरी छूटगी, कमाओ तो ठीक अर ना कमाओ तो ठीक, वे भूखे मरेंगे तो हम भी मर ल्यांगे, अर इलाज करवावेंगे तो भी ठीक, नहीं मरना मंजूर है। ठीक सै बेटी, जो थम करोगी ना, हम तो थारे गेल ही सां। जिस तरियां कहोगी, उसे तरियां मान लेवांगे। ठीक सै बेबे अनीता। ठीक सै बेबे कोमल। देख लियो, कर लियो बात। माँ, ल्यो हो रया, पंचायत करके बैठ जाओ हो, अर किमे समाधान लिकड़ना कोनी। बेटा, पंचायत करे तो थारे समाधान ना होते, तो बात मान लिया करो। और मेरी बात सुणो, थमने तो बेरा ही सै, तमन्ना के पेट में बालक सै, पर उसकी बच्चादानी पे गांठ सै और उसका ऑपरेशन होणा बहुत जरूरी सै, ना तो वा बचेगी और ना उसका बालक। थम के चाहो? मेरी माँ, ओड-एड बीमारियां तै जान जून का कोई खतरा ना होया करे, ठीक सै? बेटा, या तेरी जीभ आली सै, उससे बूझ, उसके ऊपर के बीत रही होगी। अर बात सुण भाई, नौकरी छूट रही सै काजल की भी। एक बात था, एक जगह तो जे दरवाजे बंद हो गए हैं, तो दूसरी जगह ट्राई कर लेनी चाहिए। और? कोनी बाबू? थम तो बावले हो, मेरी बात ट्राई करी जांगे। थम हाथ पल्ला ना लाइयो। बाबू, आपां गुलामी आली नौकरी कोनी करां, जिसमें मन्ने स्वाद आओगा ना, वा नौकरी करूंगा मैं तो। हाँ बाबू, प्रदीप भाई बिल्कुल सही कह रहा है, जिस नौकरी में स्वाद आओगा ना, हम तो वा ही करांगा। फिर तो भाई थारी नौकरी की टाल ए सै, क्योंकि स्वाद आओ थमने सो कै नै, और इसी नौकरी पूरी दुनिया में कोनी जो थमने सोण के रुपये देवे। माँ, एक बात सुण ले तू, खुद का बिजनेस खड़्या करांगे, आराम तै सूते रह्या करांगे ऑफिस में, वर्कर काम करेंगे, कोनी बाबू? खसूता बिजनेस खड़ा करेगा भाई तू तो। तेरी माँ सही कहे है, बहू की तबीयत ज्यादा खराब सै, सोच लो किमे। तो नू बता ना बाबू, के इब घर नै बेच द्यां मैं? भाई मेरी सुण ले बात, घणा टाढो तो मत। कमाओगे तो बणा देवांगे किमे, अर खा लियो, नहीं तो अपणा सारे मर जाइयो, समाधि बणा देवांगे घर में। घणी स्याणी ना बणे, ठीक सै। जिदे नू कह दिया, हाथ पां पूरे मारण लाग रहे हां, हम के घर में बैठ के राजी सां। कसूते हाथ पैर मारे सै तू तो। घणा ना बोल्या कर। माड़ा कम खा लिया करे। ले भाई, हम तो दो रोटी खावां पूरा दिन में, और आप 10-10 पार जाए, अनाज का खर्चा तो थारा ही घणा हो रहा है। ओ भाई, बहस ना करो घणी, बड्डा काम नहीं मिलदा, छोटा मोटा कर ल्यो इतने। माँ, हम लागांगे ना तो सीधा प्रोफेसर लागांगे। हाँ भाई, कॉलेज थारे नाम के सुन्ने हांडे सैं, जाके न लाग जाइए। और जो पढ़े लिखे बालक सैं ना, वे हांडेंगे दिहाड़ी मजदूरी करते हुए। संभाल लिए तेरी औलाद ने। बेटा, बहू ने दिखा ल्यो, प्राइवेट में नहीं तो सरकारी में दिखा ल्यो, इलाज तो उड़े भी हो है। तो भाभी ने कह देगी, एक दो जगह और नौकरी ट्राई कर लेगी, मिल जाएगी। लुगाई ने तो बहुत तावली नौकरी मिले है। और डट जा, और थारी भी उम्र होण हो रही है, पेंशन खातर कागज को जमा कराया और ओड़े। 20 चक्कर काट लिए मन्ने कोर्ट में भी, और ये के सीएससी सेंटर है उड़े, बोले उम्र होंदी आपे आ जाएगी पेंशन। 3500 हो रही होंगी है। 3550। देख लियो। फिर सरकार देगी जिद्दे ल्यूंगा। बढ़िया काम चल जाएगा, जरूरत है कोनी किते किमे काम करने की जरूरत है। और नौकरी मिलेगी ना तो बड्डी मिलेगी, चिंता मत ना करो। अपने दरवाजे खजाने के तोड़े खुलने वाले हैं। लाख रुपये पेमेंट तो हो जाएगी मेरे भाई। मैं के चिंता करूँ था भाई, तेरी माँ गेली पड़ी रहे है। बाबू चिंता ना करे, ये डॉक्यूमेंट मन्ने दे दिए, एक बार वेरीफाई करवा ल्यूँगा। तीन बार रुपये लाग लिए, सीएससी पर दे के आ रहा हूँ। तीन बार क्यों रुपये देओ थे? मेरे तै बताइयो, मैं करवा देता काम यो। कदे तो न्यू कह वो उम्र का ल्या सर्टिफिकेट, कदे न्यू कह वेरीफाई करना है। मैं भी न्यू सोचूँ था पिलसण बन जा, कम तै कम मेरे तै नकारा नहीं बतावेंगी ये। न्यू सुन्ना के ना बैठे, काम कोनी चाले, रूंग रूंग खड़ा कर ले, एक बात रुपया की लागेगी। बेटा, मन्ने बेरा एक बात रुपये की लागेगी, के करूँ? करना के है? रुपये दे और मेरी भाभी का ऑपरेशन करवा, उस बेचारी की जान बच जाएगी। वा तड़फण लाग री, सरकारी वाला में तो होती कोनी, प्राइवेट में है, प्राइवेट वाला ने रुपये मांगे ऑपरेशन तै पहली। तो बेटा मैं के करूँ, जिसके धोरै नहीं जाणा चाहिए उड़ै जा आया, कोई रुपये देण की हाँ ए कोनी भरदा। कौन देगा रुपये थारे ती? किसे पै लिए, उल्टा हाथ करके दिए ना, हजम कर गए। थारा तो गाम तै पल्ला झड़ गया, तम इनको अठन्नी भी कोनी देणिया। अरे ये तो बात वा ए बस 1.5-2 लाख की। बेटा, के करूं फिर, छोरे काम भी तो कोनी करदे। काम जिसा तन्ने करया हो इसी तेरी औलाद करे। काचे काटे साबत उम्र ताईं तो लुगाइयां की कमाई खाई। इब मेरी भाभी काम करया करदी, उनने कमाई खा ली। पहले मेरी ताई लागी रहंदी दिन रात काम में, तो खाई जांदा। भाई जिसा बण्या उसा तो करया था मन्ने तो। तन्ने कितने छान पटकी ठीक से, धोला पोस में रहा करदा, अर कुआ शहर में डगर जांदा, कुआ किते रिश्तेदारियां में डगर जांदा। तो संदीप, तू शायद दे किमे। मैं तो दे गया हूँ 20,000 रुपये, वा मेरी भाभी ने बोली, "संदीप, किमे रुपये तो दे जा, क्यों बेइज्जती करवा, मन्ने एडमिट कर लेंगे।" 20,000 रुपये डॉक्टर ती दे के आया, माँ जी मेरी भाभी है, एक बार एडमिट कर लो और जुगाड़ कराएंगे। तू करवा दे और किते तै। मैं करवा दूं, फिर तड़का भी कौन देगा मेरे? थारे वाले वह बस ये टिंगर नाट जाएंगे। तो कह दे भाई, मैं क्या करूं, मैं कित्ते दूं? बात तो सही कह संदीप, गलती तो मेरी है, मन्ने बालक लाइन पे कोनी लाए। इसी अच्छी बहू आ रही, इसी का मैं किस्से का नहीं पाऊंगी। जो बेचारी तड़के 7 बजे जा काम करने, सांझ ने आवे, सिर्फ क्यां तै? इज्जत तै डरे हैं। ये ढूंढ की इज्जत बनी रहोगी, अरे यो घर बस्या रहोगा। शर्म करा ही है छोटा बड्डा की, पर थारा इनकी भी शर्म नहीं और बाहरल्यां की भी शर्म नहीं। के करूँ संदीप, पछतावा तो बहुत हो है। ये पछतान का कोई फायदा कोनी, चिड़िया चुग गई खेत, ठीक से। अब बेचारी बेड पे पड़ी पड़ी तड़फन ला रही अस्पताल में। अरे दया कर लो, जो थारे ऊपर किमे दया हो तो क्यों कसाई बनन ला रहे हो? वा भी किसी की बेटी होगी, किसी की कन्या होगी, जो तड़के थारी बेटी न्यू तड़फदी हो, तो तम कितने क रोओगे? तो कोई अठन्नी देंदा तो कोनी संदीप। अठन्नी का भी रख्या कोनी, नी रुपये का मत कितने इकट्ठे कर ले, करोड़ों कर ले, ले मेरा व्यवहार बढ़िया है, मैं बता कितने करके ल्याऊं। व्यवहार की ये बात है। अरे भी तम ऊपर ना हाथ कर दे, उस बहू की जान मैं बचाऊंगा, ठीक से। मन्ने दया आवे है, भाभी है मेरी माँ समान है। और देखिए डॉक्टर का धोरै है, 1 घंटा में रुपये लेके जाऊंगा, और ना थारे पे कदे मांगू मैं साबत उम्र। जा, या भी गारंटी ताऊ। और जब मांग लूं तेरा जूत अर मेरा सर, निगेटी तार दिए। आराम से। माँ, माँ, पकड़िए। तमन्ना, के रहा इसका? रहना के था माँ, ऑपरेशन बता रख्या है। लानत है इन पे, ये 1 लाख रुपया का प्रबंध ना कर सके और उन बिना डॉक्टरां ने ऑपरेशन ना करया। आई, फिर मेरी बेटी का के होगा? होना के था माँ, दो बार दर्द उठ लिया, और जब इबकी बार दर्द उठ गया ना, तो इन दोनों में तै शायद कौन सा बचेगा। अरे इनने तो शर्म आ ना रही, हाथ पै हाथ धर के बैठे हैं इब भी। बेटा, मैं शुरू दिन तै कह्या करती, अरे कमा ल्यो, खा ल्यो, कुछ तो कर ल्यो। अगर 5000 की भी नौकरी करता ना, तो आज इतने रुपये जुड़ जाते कि इसका ऑपरेशन कर देते। अर माँ, इसा तो हम भी हाथ पै हाथ धर के ना बैठे थे। ये कमाते, हम कमाते, के बेबे का ऑपरेशन ना होवे। आज या पायां के नीचे रोल राखी है कती, शर्म कर ल्यो। इतनी भी सीरियस होने की बात कोनी। थमने बेरा कोनी के डॉक्टर ने के कही थी? नॉर्मल डिलीवरी होगी ना, तो इसका किम्मे ना हो। अर जे हो गया फेर? फेर अपणी चौधरण नै सिर पै धर के नाच लियो। थाम तो हमेशा भुंडा सोच के चालो, कुछ ना हो इसकै। भाई, अच्छाई तै पहले बुराई सोचणी पड़ै सै। इसा इसा पेट में दर्द मेरा कै बार हो लिया मेरे। अरे तू मर्द जात सै, या एक लुगाई है। कोनी ना शर्म आंदी। हमनै तो रोला का बहाना चाहिए हमेशा। डूब के मर जाओ किते जाके थम, बेशर्मो। थोड़ा बहुत काम कुम करवा लिया करो, नॉर्मल हो जाएगी। तू कर लेगा क्या काम? आ जा। माँ, मूड ना मारे करो मेरा, माँ। ठीक सै ना? मेरे तै ना ऊंची आवाज में बात मत करया कर। एक तो तेरे बाप नै, तेरे दादा और नै और थमनै म्हारी जिंदगी का नाश कर राख्या सै। जा, चला जा आड़े तै। तो मैं करवा लियो फिर इसका जो काम करवा। करवा लेंगे अपने आप। बेशरम। माँ, गलती होगी म्हारे पै। माँ, माफी के लायक तो कोनी, फिर भी आगे का जो समय रह रहा है ना, उसमें हम ही काम करांगे। और जो बोडिया ने अपना जीवन का बलिदान दिया है ना, यो सदा याद रहेगा माँ। बाकी सारा खोट म्हारा ही था, क्योंकि जो खानदानी चौधर थी ना, मर्द घर नै रहो और बीरबानी बाहर, यो आगे कोना चालै माँ। हाँ, मन्नै भी माफ कर दिए। मैं अपणा बाळकां नै संस्कार कोनी दे पाया। क्यों? इननै मेरे कान देख्या, जो मेरा माहौल था, उन्नै पच्ची ना भैया चाल पड़े, अर मन्नै भी किम्मे कोनी कही इनती। अर मैं तो कहण के लायक कोनी, बस उसका तो माफ कर द्यो। बस जी बालगी, माफ कर द्यो। किस मुंह तै बोलूं, माफी किस नाम तै मांगूं? अर यो खड़्या खड़्या के कहवै सै के मेरे नक्शे कदमां पै चाल पड़्या, के फायदा थारी माफी मांगे का, जिस ऊपर मेरी बहू कुर्बान होगी। इसतै बढ़िया तो एक काम करो, हमनै जहर की गोली ल्या के दे दो, हम ए मर जावांगे, कोई फायदा ना हमारे जीण का। थम जियो, पुरुष प्रधान हरियाणा नै बतावै हैं, के फायदा उसका? इतना बड़ा बड़ा घूंघट करवावेंगे बाहर नै तो, और घर के भीतर कितने जुल्म ढावैं सैं, वो कोनी दिखता। और के के हरियाणा नै पुरुष प्रधान देश, अरे जाके देखो लुगाइयां नै, दिन प्रतिदिन मरण लाग रही सै। सिर्फ किस चीज के कारण? कि हम मर्द हाँ, छाती ठोक के नू कह सैं ये मर्द सैं। अरे बाहर के देशां में जाके देखो, अगर लुगाई कमावै नै तो आदमी गेली कमावै सै। जितने खर्चे होवैं नै, मिल बांट के काम करना चाहिए, पर थारे बरगे कुछ बेशरम नू कह हम क्यों कमावांगे? थारी के नजर नीची होवै सै या थारी गर्दन नीची होवै सै कमाण में? बेबे, बड़ी नौकरी लागेंगे ये। लाग लिए बड़ी नौकरी। छोटी मकान। इससे बढ़िया तो एक काम करो, कटोरा ले लो हाथ में और भीख मांगो, और इससे बड़ी कोई नौकरी कोनी थारे खातर है। बेशर्मो, वे भी आदमी सैं जो रेहड़ी लगा के अपने बाळकां नै पाळै सैं और लुगाई नै घर तै बाहर नै कोनी जाण देवै। कहवैं सैं ना, म्हारी तो राणी है, घर की राणी। थारे बरगे देखो रे, हरियाणा का नाम ऊंचा करेंगे ये। कर लिया इननै हरियाणा का नाम ऊंचा। बेशरम। माँ, बस कोई फायदा कोनी भैंस के आगे बीन बजाण का। राम राम जी सारयां नै। स्टोरी थम ही नै देख ली, किसी की लागी कमेंट करके जरूर बता दियो। स्टोरी में यो ही दिखाया गया है भाई कि बहू तो बाहर नै कमाण जावै है, माँ कमाण जावै है, लेकिन आदमी जो घर के हैं वे घर नै बैठ के सिर्फ खावै हैं, उननै कोई मतलब कोन्या। उनकी लुगाई नै कोई छेड़ता होगा, कोई उल्टा बोलता होगा या 70 सवाल जवाब होते होंगे, थारे आदमी के करै हैं। कई बार होया करै ना, बाहर जावां या ब्याह शादी में जावां तो उड़ै या ही बात सबसे पहले आवै है, आए तेरा आदमी के करया करै? तो हम के बतावां कि म्हारा आदमी खाली घर नै बैठा रहै और म्हारी कमाई खावै है। गलत, शर्म आवै या बात कहनी आणी। बाकी स्टोरी थमनै किसी लागी वो तो थम समझ ही गए होगे, किस बेस पे थी, किस पर्पस पे बनाई गई थी। और चैनल नै लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो और वीडियो नै ज़्यादा से ज़्यादा शेयर करया करो और कमेंट करया करो। इसी के साथ जय हरियाणा, जय भारत, जय श्री श्याम।